भाई भरत। आइए विक्रम, आइए। विक्रम, माँ के जाए विक्रम, तेरी क्यों आंखों में पाणी आया? सुबक सुबक के न रोवे, तेरे कर दूंगा मन का चाह्या। लाडले, रोता क्यों है? भाई, के लाड चाव माटी में मिल गए। अरे लाड चाव माटी में मिल गए, इब के पुचकारे सै? अरे भाई भरत री तेरी वा बहू मेरा थप्पड़ लात मारे सै। पिंगला? पिंगला। झूठ बोलता है। हैं? पिंगला तुझे बड़ा प्यार करती है, बहुत लाड करती है। लाड? हाँ। ना, मेरे लाड करणिए तो मर गए। अरे। अगर आज के भाई मेरे लाड करणिए मर गए, वा पिंगला भाभी मारण आई, मन्नै सोचा पुचकारण आई। हाँ। वा मेरी आबरू तारण आई, मेरा लोग चुगरदे फिर गए। ओ भाई, मेरे लाड करणिए तो मर गए। विक्रम, सच बता, तेरी भाभी ने तेरे मारा? मारा भाई, जै आज मेरी माँ, मेरा बाबू जिंदा होते, तू तो होतो ही मर गो। जब मेरे माँ बाप जिंदा होते ना, मेरी भाभी की हिम्मत नहीं मेरे मार दे। विक्रम। हाँ। मुझे यकीन नहीं होता कि तेरी भाभी ने तेरे थप्पड़ मारा। ओ भाई। तने कोई गलती करी है के? कोई गलती नहीं करी, स्कूल तै आया था। पक्की बात? पक्की बात। बिना गलती मारा है? बिना गलती। तो देख, भरे दरबार में बुला के उसकी रे रे माटी कर दूंगा। पिंगला रानी हाजिर हो। रानी पिंगला, मेरे भाई का थप्पड़ मारते वक्त तुझे शर्म नहीं आई? तूने मेरे भाई का थप्पड़ मारा। ए पिंगला, बोलती नहीं, मेरे भाई का थप्पड़ क्यों मारा? हाँ विक्रम, हाँ। देख, रोण लागी। ये डर गई देर ते। हाँ, अपना तो इतना डर बहुत है। पिंगला, मेरे भाई का थप्पड़ मारते वक्त तुझे शर्म नहीं आई? क्यों मारा मेरे भाई का थप्पड़? थप्पड़? वाह महाराज वाह, आपको मेरी ये वेशभूषा दिखाई नहीं देती? देखिए। अरे पिंगला, हाँ। तेरे बाल बिखरे हुए हैं। हाँ। तेरी चूंदड़ी पाटी पड़ी है। हाँ। तेरा सूट पाटा पड़ा है। हाँ। तेरी भैंस। ठीक है। पिंगला, हाँ। ये तेरे कपड़े अस्त व्यस्त है। हाँ। क्या कारण है? महाराज। हाँ। ये हालत आप ही नहीं हुई महाराज, और कोई कर गया महाराज। ये बात तो मैं बाद में पूछूंगा, पहले तू न्यू बता। हाँ। तूने मेरे भाई का थप्पड़ मारा? थप्पड़? हाँ। हाँ महाराज। क्यों मारा? के गलती कर दी? मारा मैंने थप्पड़ महाराज। के गलती कर दी? गलती? हाँ। गलती तो मैं इसकी बताऊंगा महाराज। आवाज खोल भाई विक्रम की, के बतावेगा? यहाँ पे भाण बेटी बैठी, मैं थोड़ा पर्दे में बताऊंगा। अच्छा, पर्दे में बताएगा। भीतर लगा के। बता, सब समझ जाएंगे, बता। के शेरों के खाड़े में करता सियार खिलाड़ी देखा। शेरां के अखाड़े में करता श्यार खिलाड़ी देख्या। शेरां के खाड़े में करता श्यार खिलाड़ी देख्या। और म्हारे रजपूतां की औरत की गेल्यां एक पाजी एक नीच करता यारी देख्या। अरे रजपूतां की औरत गेल्यां, मतलब इसके साथ? इसके साथ और कोई करता यारी देख्या। पिंगला, ए पिंगला। महाराज। हाँ। ये क्या कह रहा है आपका भाई? इसका कहने का सीधा सीधा अर्थ ये है, तेरे साथ इसने कोई गैर पुरुष को देखा है। मेरे साथ गैर पुरुष? हाँ। महाराज, आपका भाई झूठ बोल रहा है। विक्रम कभी झूठ नहीं बोलता, ये सत्यवादी है। तो महाराज, हाँ। अगर आप अपने भाई पे इतना विश्वास करते हो तो आपको मेरी बात पे भी विश्वास करना होगा महाराज। करना होगा। जी। करना होगा, लेकिन औरत के कई रूप होते हैं। महाराज, फालतू की बकवास मत कर, पहले मेरी बात सुन। के? हाँ महाराज, छाती पे हाथ धर पहले। धर लिया। कान के पर्दे खोल ले महाराज। सब किमे खुल गया, जल्दी बोल। तो सुन महाराज। हाँ। हाँ महाराज, है मेरा यार। पाड़ दे, के पाड़ा सा। आजा। आ, लाइन में बैठा। रानी पिंगला। जी। जिसकी उतरगी लोई, उसका के करेगा? कोई। इब एक काम करो, सुसरे का नाम बता, या तो वो रहेगा या हम रहेंगे। अच्छा। बोल, कौन है वो? तो बता दूं? हाँ। बता दूं? अरे एक काम कर, खड़ी हो। क्यों डर रहा तू, क्यों डर रहा? खड़ी हो। हाँ। उसका नाम बता। अच्छा। अर तू एक काम कर। उरे बस मिलेगी, तू अपने घरां लिकड़, तेरा मेरा गोत मिल गया। सुण, थम जा। वक्त बताएगा कौन बस में बैठेगा। हाँ। सुन मेरी बात। बता। तू मेरे यार का नाम पूछना चाहता है। कौन है? डिटेल लेना चाहता है उसकी। कौन है? हाँ, यही तो मैं पूछना चाह रहा था तेरे से। अच्छा। भाभी। बता। अब तो बता। सुनिए महाराज। बोल। मेरा यार कौन है महाराज? अरे मेरी तलवार ले ठा के। 1 मिनट में ले आऊंगा, नाम बता देने दे बस। बता। तो सुन महाराज। हाँ। मेरा यार और कोई नहीं है महाराज। हाँ। ये आपका भाई विक्रम है महाराज। अरे मरे मेरी सास। विक्रम? यस। ये तेरा देवर? हाँ। ये तेरे जो कपड़े अस्त व्यस्त है, ये इसने करे? इसने करे महाराज। ईब समझ गया। क्या? तू एक काम कर, घरां जा, शाम को आके बात करूंगा। तम तो मेरे साथ मस्करी मजाक करने आए हो। महाराज, या तन्ने शाम नै बतावेगी, दिन में ना बतावे। सुन मेरी बात। हाँ। भाई, कैसी बात होती है? तन्ने बता दूंगी मैं सारी, दिन रात एक मिक्स कर दूंगी तेरा मैं। रानी पिंगला, घर जाइए, हो गया फैसला, मेरा समय खराब मत करो। सुन महाराज। हाँ। जैसे आपने अपने भाई की बात पे विश्वास किया था, ऐसे ही आपको मेरी बात पे विश्वास करना होगा महाराज। आपके भाई ने मेरे साथ में गंदी गंदी हरकत करी है और मेरी इज्जत को महाराज लूट लिया कती। जबान संभाल के बोल। आप अपनी जबान संभालिए और अपने भाई को घर से बाहर निकालिए महाराज। विश्वकर्मा ते घाट परी मेरा विक्रम भाई कोन्या। अच्छा। देवर भाभी दुनिया में लड़े पर थारी वा लड़ाई कोन्या। वाह महाराज वाह, यो तेरा भाई है ना, तेरा खून है ना, तू तो मरेगा ही अपने को। मैं तो तेरी लुगाई हूँ, मेरी जगह तू कोई और ले आएगा। अरे तू, मैं कोई मूला पंच थोड़ी हूँ, दूसरे ले आऊंगा। तो मेरी बात पे विश्वास कर महाराज। हाँ। आपको मेरी बात पे विश्वास करना होगा महाराज, और मेरा फैसला कर दे। कोई फैसला नहीं होगा। मन्ने फैसला चाहिए। मेरा भाई सच्चा हो सकता है। मैं सच्ची हूँ, ये गंदा है महाराज। नहीं, गलत बात। मेरा फैसला कर दे, नहीं तो मैं मरूंगी। नहीं मरेगी। आज यही मरूंगी, मेरी गैल यो मरेगा आज। यो मरेगा। मेरी तो सुनता ही नहीं हो। हे पिंगला रानी, ए क्यों रो रो रुथन मचावे से? क्यों? तो सुन महाराज। हाँ? हो तेरा भाई से बदमाश। इधर आ। देखो, दिल पै हाथ धर के बताना, क्या ये बच्चा आपको बदमाश दिखाई देता है? बताओ। मेरा भाई ना बदमाश। हो तेरा विक्रम से बदमाश यो मन्ने सतावे से। पिंगला रानी रो रो रुदन मचावे से। पिंगला रानी रो रो रुदन मचावे से। तेरा भाई से बदमाश, विक्रम से बदमाश। तेरा भाई से बदमाश यो मन्ने सतावे से। ओ पिंगला रानी रो रो रुदन मचावे से। रो रो रुदन मचावे से। बहुत अच्छे। ओ कालू साउंड वाले। अरे। ये कर दिया, क्या कर दिया? भाई, भाभी के खाज हो रही है। ओए! ठीक करा। खाज नहीं, मैं तेरी हरकत बता रही हूँ जो तन्ने मेरी गेल करी है। तू कह री वैसा पिंगला, तू कह री वैसा पिंगला, विक्रम भाई ना से। देवर भाभी लड़ा करे म्हारी, उसी लड़ाई ना से। विक्रम भाई तेरे बेटे बरगा, के तू इसकी माई ना से। राव भरतरी, राव भरतरी की रानी विक्रम के ब्याही ना से। राव भरतरी की रानी विक्रम के ब्याही ना तू मेरी राणी है, मैं तेरा धणी हूँ, ये तेरे बेटे बराबर है, इसके कोई ना, मेरे ब्याही है। सुन ले महाराज मेरी बात। हाँ। अब एक म्यान के अंदर दो तलवारें नहीं रह सकती महाराज। अरे स्याणी, म्यान भी एक है, तलवार भी एक है, क्यों घबरा रहा है? महाराज, इसने तो वो दूसरी तलवार बाड़ के वो म्यान ही फाड़ दी महाराज। अरे महाराज, मेरे तै री इसकी म्यान पाटेगी। तू रहण दे। ऐसे बोल बोल के। राणी पिंगला देख, सब लोग हंस रहे हैं। ऐसे बोल बोल के दुनिया नै हंसावे सै। बोल बोल के दुनिया नै हंसावे सै। तेरा भाई सै बदमाश। भाई ना बदमाश। तेरा भाई सै बदमाश, यो मन्नै सतावे सै। पिंगला राणी, ओ रुदन मचावे सै। पिंगला राणी, ओ रुदन मचावे सै। एक मिनट, के चाह तू? महाराज, मुझे फैसला चाहिए। ये कुर्ता नै क्यों पाड़ा फिर? महाराज। मेरा इंसाफ करो महाराज। इंसाफ करूं? हाँ। ये तेरा देवर है, कोई गलती होगी तो क्षमा कर दे। अरे महाराज, ये देवर है, ऐसे देवर थोड़ी होते हैं महाराज। बच्चा है। ये बच्चा ना महाराज, ये सांप का बच्चा है, सांप का बच्चा। ना, ना, ना। सांप का बच्चा महाराज। इससे कोई गलती हो तो मैं माफी मांग लूं। अरे महाराज, इसकी गलती नहीं है महाराज, इसका गलता है, गलता। तो फिर के चाह तू? वो माफ नहीं किया जाता महाराज। के चाह? मन्नै फैसला कर। फैसला जब हो जब जुर्म साबित हो। कर, जुर्म बता, तन्नै क्यूकर करूँ साबित मैं? तू, मुझे पता है तू बहुत खप्पर भरणी है, झूठ बोल रहा है। अच्छा, मैं झूठ बोल रही हूँ? अरे रुक। तन्नै विश्वास नहीं। झूठ बोल रहा है। झूठ बोलूं? तेरी छाती में मरूंगी यार। अरे, रुक। तेरी छाती में मरूंगी। अरे रुक जा। या तो तू रहेगा या मैं रहूंगी अब। अरे बचाइए मोड़ा। फैसला कर मेरा ना तो। फैसला कर। मरूंगी। तन्नै साथ लेके मरूंगी। ले भाई मेहरबानो, फैसला कर रहा हूँ, फैसला बढ़िया लगे तो ताली बजा के बताना। हाँ भाई, तेरा क्या लगता हूँ मैं? मेरा तू भाई लागे है। देखियो, बड़े भाई का मतलब क्या होता है? बड़ा भाई बाप बराबर। बाप का मतलब क्या होता है? भाई, बाप जन्म दे, बाप भगवान बराबर। यानी कि तेरा भगवान हूँ मैं। मेरा भगवान है। पीछे हटो। ओ, ओ, आ, आ, विक्रम। आई। उरे नै। आ गया। यार, ये तेरी भाभी, इसका गुस्सैल स्वभाव है। हाँ। दिल की बहुत बढ़िया है। तेरे पे कोई गलती होगी होगी तो माफी मांग ले। Hello, hello. हाँ। कोई गलती होई कोन्या। के पता हो जा, कई बार हो जा, पता नहीं रहता अनजाने में। ना ही यार, कोई तेरी सौं ले। चल ठीक है। कोई गलती ना। चल ठीक है बेटा, तेरे पे गलती ना हुई। हाँ। तू इस कने जा, इसके पायां में धोक मार के न्यू बोल, भाभी जी, कोई भूल चूक में गलती हो तो क्षमा कर दो मुझे। ना भाई, गलत बात, बहू तेरी, धोक मार तू, आपां ना मारां। अरे पागल, मैं न्यू कह रहा हूँ, इसका गुस्से वाला स्वभाव है। है। या थोड़ी गर्म हो रही है, इसका दिमाग गर्म हो रहा है। एक बार धोक मार के तू ठंडी कर दे, पाछे मैं देख लूंगा। बहू तेरी, ठंडी मैं करूँ, ए? अपनी ना अपना आप कर। यार तू उल्टी बात बोले सारी। के करूँ? मैं कह, तू माफी मांग ले। अरे मेरी माफी मांग्या सी ना माने यार मेरी सासू। अरे तू भाई सुन, घर चलाने के लिए कई बार मर्द को झुकना पड़ता है। अरे झुकता ही है कि भी कर दी महाराज, ओ भाई। सुन मेरा भाई है, देख मेरा आदेश है तेरे लिए, अगर ये तेरे मार भी दे तो सहन कर लिए। भाई तेरा आदेश है, मैं कर दूंगा, पर मानना कोनी है। मान जाएगी, मुझे विश्वास है। अच्छा। हाँ। झूठा। ओ, भाभी, ए भाभी। ए! दूर से बात कर। Don't touch me, my तन बदन। ठंडी हो जा, कोई बात ना। सुन, अच्छा एक बात बता, मन्नै सच में तेरी गैल कुछ कर दिया? ना, इसने करा। मैं कह रही हूँ, अभी भी टाइम है, वक्त है, मेरी बात मान जाओ। मैं वो ही तो कह रहा हूँ, अभी जो मेरा भाई है ना, वो सुन नहीं रहा। अच्छा। तू अपने असली रूप में आ जा। अरे तू आजा तू। अरे तूने मेरे साथ में कितनी गंदी गंदी हरकत करी हो। अरे, शर्म शर्म नहीं आ रही थोड़ी बहुत? पाप करे और डरती कोन्या। अच्छा। पाप करे और डरती भी कोन्या। क्यूकर ईश्वर भला करे। फिर जाणू सूं, दिख जाणू सूं, हाँ, जाणू सूं औकात तेरी, तू मन्ने देख के जळा करे। जाणू सूं औकात तेरी, तू मन्ने देख के जळा करे। सत की गाड़ी पार तिरे। अच्छा। ना झूठ के बेड़े चल्या करे। हे रे मूरख माणस, हाँ, मूरख माणस, हे रे मूरख माणस अड़े बाट पे, शाणा माणस टळा करे। मूरख माणस अड़े बाट पे, शाणा माणस टळा करे। मेरे भाई ओ भाभी, मेरे भाई ओ भाभी, झूठा दोष लगावे सै। भाई ओ भाभी, झूठा दोष लगावे सै। तेरा भाई बोले झूठ। मैं कोन्या बोलूं झूठ। तेरा भाई बोले झूठ, यो मन्ने भळोवे सै। पिंगला राणी रो रो रुदन मचावे सै। पिंगला राणी रो रो रुदन मचावे सै। मानी, मानी। हाँ, मानी। अरे मका मान जा। फैसला कर दे, फैसला ले लो। मार। ले, मैं मारूंगा। ले। मैं न्यू कह रही हूँ, फैसला कर दे, ना तो मैं अपना सर फोड़ के मर जाऊंगी। रुक, करता हूँ फैसला। कर मेरा फैसला। विक्रम, तेरे पास तेरी बेगुनाही का कोई सबूत हो, गवाह हो तो पेश कर। भाई, जिस टाइम अपनी भाभी के पास गया था, स्कूल तै पढ़ के आया था यार। हाँ। मन्ने ना बेरा उड़ै कौन कौन था। पहली बात तो इसने पता नहीं के माहौल बना रखा था, सारे सबूत गवाह कोई पहरेदार की भी सन्नाटा, बिल्कुल कुछ था ही नहीं। अच्छा, हाँ। नहीं है कोई सबूत गवाह। कोई ना। रानी पिंगला। जी महाराज। मेरे भाई ने तेरे साथ बदतमीजी करी है, इस बात का कोई सबूत या गवाह हो तो पेश कर। है महाराज, आप एक बार बोलिए तो सही महाराज। अरे मैं तो सबूत और गवाह की लैन लगा दूंगी, लैन। एक गवाह, चश्मदीद गवाह। है महाराज। कौन है? मेरी गैल मेरी बांदी। तेरी बांदी? उस टाइम, उस वक्त मेरे साथ में मेरी बांदी थी और आप उससे पूछ लीजिए महाराज। पिंगला की बांदी हाजिर हो। ए मेरे राम, किसी बाउंसर बरगी तो बांदी ले रही है। महाराज की जय हो। जय तो वाली। महाराज। हाँ। गवाही तो पहले न्यू देख लिया, जय तो मेरी कर देती जब मैं किमे करता तो यार। आपने सच बोलना। जी। क्या मेरा भाई पिंगला रानी के महल में आया था? हाँ महाराज, आया था। क्या इसने कोई बदतमीजी, कोई अभद्रता, कोई ऐसी बात? हाँ, महारानी जी के साथ बदतमीजी कर रहा था। लेकिन तू घबरा क्यों रही है? नहीं। सच बोल। हाँ, सच बोल रही हूँ। सही बता। हाँ। मंदिर की तरफ को हाथ करके बोल। हाथ कर मंदिर का। मैं हाथ करके बोल रही हूँ, जो बोल रही हूँ सच बोल रही हूँ। क्या देखा आपने? हेलो। मैंने देखा कि रानी के साथ बदतमीजी कर रहा था, छेड़खानी कर रहा था। कैसी, कैसी छेड़खानी? जैसे कि? डिटेल में समझा। सारी पूछेगा तू भी। बिल्कुल। अरे तू पागल हो रही है। मतलब मैं तन्ने अपने जख्म दिखा दूं, चला। जख्म जख्म नहीं, जब 76 का केस लागे पता नहीं के के चेक हो जा है। हेलो, क्या क्या देखा आपने? तुम कहाँ थी उस समय? मैं बेड के नीचे थी और रानी की कभी दुपट्टा खेंच रहा था। महाराज, बेड के नीचे। कभी सूट खेंच रहा था। ए, सूट। कभी धक्का मार रहा था। बेड के और नीचे, बस बाद में तो सारी हद ही पार कर दी। महाराज, बेड के नीचे कुछ दिखाई नहीं देता, बस आवाज सुणे है। नहीं, दिखता है। ठीक है, आप जा सकती हैं। इसकी गवाही फेल करो महाराज। ना, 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 ना। तू चला जा यहाँ से। महाराज, यकीन हो गया आपको? रानी पिंगला, मुझे तेरे ऊपर अब यकीन होने लगा है। और मैं क्या? ओ मेरे पति। अरे सुन तो सही दुनिया, अरे मेरे पति जी। दुनिया देखे है, रुक जा, दरबार लग रहा है। ठीक है महाराज। लेकिन रानी, अगर मैं तेरी बांदी की गवाही से हाँ। अपने छोटे भाई को अगर मैं सजा दे दूंगा, अच्छा। तो कल को ये समाज न्यू कहेगा, राजा तू भी कैसा आदमी है, लुगाइयां की बातां में आके भाई को सजा दे दी। अच्छा। अरे कम से कम एक मर्द गवाह हो कोई, मर्द गवाह कह दे तो अपने हाथां तै काट दूंगा। है महाराज। आप हो ना, ये तो मना कर रहे हैं। झूठी बात का साथी। मर्द है महाराज, जो इस भरी सभा में आके बोल सकता है कि आपका विक्रम भाई गलत है महाराज। अरे सुनिए साहब, कौन है? लाला नगर सेठ। हाँ, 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 हाँ। लाला नगर सेठ हाजिर हो। राम राम। महाराज प्रणाम। राम राम। राम राम। ओए, झूठ मना बोल दिए महाराज, इस आदमी पर मन्ने भरोसा है। यो लाला नगर सेठ बड़ा धार्मिक, बढ़िया आदमी है। लाला नगर सेठ का जो लड़का है, तेरे साथ स्कूल में पढ़ता है। हाँ, इसे मैं बाप बराबर भाई, तेरी ढाल इज्जत करया करूँ इसकी भाई। लाला नगर सेठ, साची साच बता दे यार, झूठी साची बात होने लगी। हाँ, बोल भाई, बोल, बता। बता दे। पूछो महाराज, क्या पूछ रहे हो? ये मेरी पत्नी कहती कि मेरा भाई चरित्रहीन है, इस बात की आप कोई गवाही दोगे? और आपकी गवाही के पीछे अगर गवाही झूठी दे दी ना, देखे नरक में भी जगह नहीं मिलेगी। मेरा इकलौता भाई है यो। कोन्या मिला भाई। महाराज। सच बोलना देखो। बिल्कुल सच बोलूंगा। बोलो। पहले कई दिन तक छुपा रखी थी, लेकिन आज मैं भी बताऊंगा सच। आज बता दे, सारी बता दे। आपका छोटा भाई विक्रम। हाँ। पूरी जनता में अपनी पूरी अच्छी वर्चस्व बना रखा है इसने। हाँ। लेकिन इससे बड़ा चरित्रहीन आदमी कोई नहीं है पूरी धरती। अरे वाह मेरे बेटे लाला नगर सेठ। इसने पिंगला। आपकी पिंगला रानी के साथ तो कराया कराया होगा। अरे मेरी। नशा करके मेरे घर आता और मेरी पुत्र वधू के भी साथ ये गलत हरकत करता महाराज। ओ। महाराज, ये सच है। अरे तेरी पुत्र वधू, शर्म नहीं आ रही थोड़ी बहुत? अरे लाला। विक्रम, आज आज तेरे सारे चिट्ठे खुल गए विक्रम, सारे चिट्ठे। तू कहाँ तक सफाई देगा? आज तो तू बचेगा नहीं। जय हो महाराज। महाराज, रानी पिंगला। जी। तू क्या चाहती, मैं अपने भाई को क्या सजा दूं? महाराज, हाँ। इस विक्रम ने मेरी चुन्नी फाड़ी है, मेरी चुन्नी को गंदा किया है महाराज। मैं चाहती हूँ सबसे पहले मुझे इसका एक कटोरा महाराज, मुझे खून चाहिए। ये जो मेरी चुन्नी गंदी करी है महाराज, रानी। इस चुन्नी को धोना चाहती हूँ महाराज। मेरा इकलौता भाई है, ऐसा जुल्म ना करे। मैं तेरे हाथ जोड़ता हूँ, तू इसको माफ नहीं कर। नहीं महाराज। तू उसको दो थप्पड़ मार ले। माफी के लायक नहीं है महाराज। और इसने मुझे अपनी इन गंदी नजरों से मुझे देखा है महाराज। मैं चाहती हूँ सबसे पहले महाराज जीते जी इसकी दोनों आंखें निकाल ली जाए महाराज। रानी पिंगला, मेरे पिता की मृत्यु हुई, माँ पानमदे ने इस बच्चे का हाथ मेरे हाथ में देकर न्यू कहा था, "रे भरतरी, अपने छोटे भाई की आंखों में आंसू मत आने देना।" रानी, मैं कैसे इसकी आंखें निकलवा सकता हूँ? तो महाराज, ऐसा जुल्म ना करे। आप मुझे मार दीजिए महाराज, लेकिन अब मैं इस घर में नहीं रहूंगी। या तो विक्रम रहेगा या तो मैं रहूंगी महाराज। ठीक है, तू जा, जा तू। करिए महाराज मेरा फैसला। हेलो। अरे विक्रम। भाई। के कर दिया रे यो? अब भाई, तेरी सौगंध, कुछ नहीं करा। अब मैं केवल कसम खा सकता हूँ, तू मेरा माँ का जाया, अगर तू मन्ने नहीं समझेगा तो कौन समझेगा? अरे सारे गवाह, सारे सबूत तेरे खिलाफ है। ये पीसा तै खरीदे भी जा सकै ना, भर दिया ना मेरी सास सुगानी, ये झूठ बोल रहा है। अरे तो तू खरीद लेता। मैं सच्चा था, मन्ने कोई बहम ही ना थो, मैं क्यों खरीदतो? ना विक्रम ना, तने खोट तो करे। बेहोती बात नहीं होती, रस्सी का सांप बनता है, लेकिन रस्सी तो होती है। रस्सी थी, पर वा रस्सी मेरे दे दी, वा और कै के जानी चाहिए थी। बोलण जोगा छोड्या कोन्या, बोलण जोगा छोड्या कोन्या, विक्रम कर लिया मुंह काला। उल्टी गंगा पाड़ चढ़ाई, भाभी जी करगी चाला। उल्टी गंगा पहाड़ चढ़ाई, भाभी जी करगी चाला। कुणसी कसर रही बाकी, मन्ने लाड लडा के तू पाल्या। झूठ के चक्रव्यूह में फंस गया, विक्रम था भोला भाला। झूठ के चक्रव्यूह में फंस गया, विक्रम था भोला भाला। सजा मौत की। मुझे माफ करना विक्रम, राजधर्म कहता है कि दोषी को सजा मिले, चाहे वो राजा का भाई हो, चाहे राजा का बेटा हो। सजा मौत की भरतरी आज सुणावे सै, सजा मौत की भरतरी आज सुणावे सै। एक त्रिया के चक्कर में, एक रांड के चक्कर में, त्रिया के चक्कर में क्यूँ नाश करावे सै। ओ पिंगला राणी रो रो रुदन मचावे सै। पिंगला राणी रो रो रुदन मचावे सै। विक्रम। भाई। कदे अमृत समझा करता। अच्छा। आज जहर दिखाई दे। ओ हो हो हो। आज मन्ने तू माँ का जाया कोन्या, माँ का जाया भाई कोन्या, मन्ने गैर दिखाई दे। कदे अमृत लाग्या करता, अरे मैं जहर दिखूं? तन्ने काम ही ऐसा करे। मैं तन्ने जहर ही दिखूंगा, अमृत तो तन्ने वा लाग रही सै ना अब। है वा अमृत। है अमृत। तू झूठा है। ओ कर कर उका अमृत ने पी ले, अमर जागो। तेरे को इतना भी खौफ नहीं है, अभी तू मजाक कर रहा है? शर्म नहीं आ रही? तू मरने जा रहा है। अरे तू मेरा भाई है, मेरी माँ मरते टेम मेरा हाथ तेरे हाथ में देकर बोली रै, तेरा छोटा भाई है, इसकी आंख्यां में आंसू ना आ जा। तू इसा नीच लिकड़ा, अगर नू कह दी आंख ही कढ़वा दे रै बेशरम। अगर आज वा माँ जिंदा होती तो अपनी कूख पर रोती, वा तन्ने के जाम्या यो। रोती, लेकिन तन्ने देख कर रोती भाई साहब। ना। एक बात कहूंगा। मेरी राणी पिंगला सच्ची है, सच्ची है, ये सच्ची है। अरे कोन्या। ये झूठी नहीं। एतबार भी झूठा है, व्यवहार भी झूठा है। इन धोखेबाज लुगाइयां का तो प्यार भी झूठा है। इन धोखेबाज लुगाइयां का तो प्यार भी झूठा है। क्यूकर मान ल्यूं? इनकी नजर भी झूठी, ये देंगी खबर भी झूठी। पूछ के ने देख लियो, बतावे उमर भी झूठी। इनकी नजर भी झूठी, देगी खबर भी झूठी। अरे पूछ के ने देख लियो, अरे बतावे उमर भी झूठी। मैं तेरी बातों में नहीं आने वाला। जल्लाद को हुक्म दिया, इसके सीने में खंजर मार के एक कटोरा खून और इसकी दोनों आंखों को निकाल के मेरे सामने पेश की जाए। बेशक तै लिकाड़ दे, जाते जाते एक बात कहूंगा। क्या कहेगा? कि आज का बोल्या याद राखिए। के? ओ भरतरी। हाँ। आज का बोल्या याद राखिए तेरे इस विक्रम भाई का, और दुनिया में तै खो देगा तन्ने बहम लुगाई का। याद रखेगा इन बातां ने। भाई कोन्या। भाई भी कोन्या। भाई कोन्या तू दुश्मन बन गया, इज्जत कर दी ख्वार तन्ने। दुश्मन बन गया। हाँ। तो दुश्मन को जल्लादों को नहीं सौंपते। यो काम कर, जल्लादों को मत सौंपे, जल्लादों को मत सौंपे, अपने हाथां ते मार मन्ने। जल्लादों को मत सौंपे, अपने हाथां ते मार मन्ने। दादा नंदलाल समझा करता, नंदलाल समझा करता, मेरी गद्दी का हकदार तन्ने। दीन दुनी तै या खो दे तिरिया, होणा चाहिए विचार तन्ने। दीन दुनी तै खो दे तिरिया, होणा चाहिए विचार तन्ने। अमित चौधरी। ये रे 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 रे। रागनी बढ़िया लगी तो ताली का आशीर्वाद चाहूंगा। अमित चौधरी गुणियों को शीश झुकावे सै। अमित चौधरी गुणियों को शीश झुकावे सै। एक तिरिया के चक्कर में, एक तिरिया के चक्कर में, तिरिया के चक्कर में क्यूँ नाश करावे सै। ओ पिंगला राणी रो रो रुदन मचावे सै।